कोई म्हारे बुजुर्गां ते ऊपर होके वो गुआंढ में गाम की ने कोई ल्या हुआ तो उसने भाई लड़का ने या लड़की ने पड़ने नहीं देने। साफ है, अगर समाज फांसी टूटे तो इसके ऊपर बेसन टूटो। क्यों, जो म्हारी इज्जत ही बिगड़ जाएगी तो रह भी के ग्या हमारे साथ? आज इज्जत के भरोसे तो हम बैठे हाँ। कोई अंबानी नहीं है अपने गांव में, सिर्फ इज्जत है हमारे पल्ले और कुछ भी नहीं है। अगर ऐसे बच्चे करते रहे तो इज्जत कहाँ है? माँ बाप भी मान ले किसी को सहमति देते हैं और मान ले गांव में बुला लेते हैं, उनको भी जाके न पूरा की पूरी खाप समझाण की कोशिश करै कि भाई, यू म्हारी खाप, म्हारा भाईचारा के रह गया फिर? इबे इससे पहले मान ले जो आज तै पहला 20-30 साल पहला मान ले मेरा ही बालक, बच्चा, लुगाई, छोरी खेत में रहा करदी और पड़ोसी खेत में था, नू पूछदे, "कौन है खेत में?" "फलाना है भाई।" भाई, कोई डर नहीं भाई। और आज वो जमाना बदल गया भाई। वो जो म्हारे मान ले नज़दीक है, प्रेम है, प्यार है, वो भी म्हारे घरां खड्डे खोदण लग गया। मेरा नाम जयवीर लोहान, गांव राजपुरा भैण, नौगामा का प्रधान। अपनी नौगामा खाप में कितने गांव हैं जी टोटल? 21 गांव हैं जी। तो कब पंचायत हुई थी आपकी? 1 तारीख को। के फैसला लिया गया? उसमें फैसला लिया गया, जो मान ले ये एक तो डीजे का फैसला लिया है, भाई जो गंदे गाने बजाता है उसके ऊपर पाबंदी है। एक जो ट्रैक्टरां पे गंदे गाने बजा, उस पर भी पाबंदी है। जो बड़े स्पीकर धर रहे हैं। हाँ, जो बड़े स्पीकर धर रहे हैं उन पर गंदा गाना बाजेगा तो उसके ऊपर भी पाबंदी है। गांव में गंदे गाने नहीं बजाने। हाँ, गाम में गंदे गाने नहीं बजाने। खेत मतलब भाई सारा देश से सुना, सारा करो, गाम में नहीं बजाने। एक फैसला है, जो मान ले लड़का लड़की खाप की खाप में या गांव की गांव में जो भी मान ले इस की ओर बढ़ते हैं, बुराई की ओर, उसके ऊपर भी पाबंदी है। सिर्फ या अब उसको गांव में नहीं आने दिया जाऊगा। मतलब शादी करके, लव मैरिज करके? करके ना, लव मैरिज का हमने कोई दबेश नहीं है, कोई करो कोई ना कर रहा, देश कर रहा है। खाप की खाप में। खाप की खाप में है जो, उसको गांव की अंदर नहीं आने दिया जाऊगा। एक फैसला हमारी खाप ने यू करया है। तो इस पे किस तरीका तै सहमति हुई है 21 गामां की? कोई कंडीशन या जिस तरीका तै कई बार यू भी हो जाए है भाई, माँ बाप आना जाना कर ले, माँ बाप सहमति दे दे इस चीज ने कि भाई म्हारे तो आ जाएंगे, तो उसने खाप माँ बाप भी मान ले किसी को सहमति देते हैं और मान ले गांव में बुला लेते हैं, उनको भी जाके न पूरा की पूरी खाप समझाण की कोशिश करै कि भाई, यू म्हारी खाप, म्हारा भाईचारा के रह गया फिर? इबे इससे पहले मान ले जो आज तै पहला 20-30 साल पहला मान ले मेरा ही बालक, बच्चा, लुगाई, छोरी खेत में रहा करदी और पड़ोसी खेत में था, नू पूछदे, "कौन है खेत में?" "फलाना है भाई।" भाई, कोई डर नहीं भाई। और आज वो जमाना बदल गया भाई। वो जो म्हारे मान ले नज़दीक है, प्रेम है, प्यार है, वो भी म्हारे घरां खड्डे खोदण लग गया। जड़ा का मोदी है नहीं, ओड़ै तो माँ बाप की सहमति तै ब्याह शादी लव मैरिज होवै है, वो जाके दस्तक करे। और कड़ियाँ है ही नहीं। तो वो उसकी भी मान ले हमारे देश के प्रधानमंत्री ने भी उसकी स्टेज में रोकने का काम करया। और भी तो इस भारत देश में होंगे, तो आड़े भी क्यों नहीं कर दे कानून भाई, उनके माँ बाप सहमति हो तो म्हारा यू जो विवाद देश में खंड रहा है वो बंद हो सके। तो इसलिए गिरावट इतना देश के अंदर आ गई है, या कड़ियाँ भी रहने की जगह नहीं रही है। नहीं तो पहले जो बूढ़े थे म्हारे, उन बूढ़्यां के टेम में ऐसा व्यवहार था, म्हारी लुगाई छोरी चाहे कड़ियाँ हांडने गई, भय कोनी था। और ईब तो समय सारा बदल गया। और इसे कारण मान ले, और तो म्हामें भाई सरकार का आगे तो म्हारी के पार बसाव है, वो तो सारा देश उठे। ईब मान ले, जड़ा का मोदी है नहीं, ओड़ै तो माँ बाप की सहमति तै ब्याह शादी लव मैरिज होवै है, वो जाके दस्तक करे। और कड़ियाँ है ही नहीं। तो वो उसकी भी मान ले हमारे देश के प्रधानमंत्री ने भी उसकी स्टेज में रोकने का काम करया। और भी तो इस भारत देश में होंगे, तो आड़े भी क्यों नहीं कर दे कानून भाई, उनके माँ बाप सहमति हो तो म्हारा यू जो विवाद देश में खंड रहा है वो बंद हो सके। प्रधान जी, गांव के गांव में शादी हुए, कुछ कानून भी इसे बन रहे हैं, मतलब चाहे गांव के गांव में कर लो, चाहे गांव गुआंढ में कर लो। हाँ। सामाजिक रूप तै है वो लगातार इसका विरोध भी कर रहे हैं, लेकिन सरकार इसकी वापस भी नहीं ले रही इस कानून ने। हाँ। लिव इन की बात करा, लव मैरिज की बात करा, गांव के गांव में भी हो जाए। जुकर गांव की गांव में हो जाती हैं, गांव की गांव में तो इतना तो है ही लगे, मान ले बचाओ, उस बच्चे को हमें गांव में तो नहीं बड़न देंदे नहीं। हो जाती है, हमें नू नहीं कहते, बस सरकार है तो कुछ भी कानून बनाओ, इनकी मर्जी होगा, कौन अब हम पाबंदी करांगे। तो उसका इतना तो पाप फर्क है। मान ले 2, 4, 20, 30 जोन सी गांव में हो रही आपसरी में, उनको गांव में तो इब लग नहीं घुसने देन लाग रहे। यू है कानूनी बापां ने मान ले सारी खाप 21 के 21 गामां में, और नहीं नू तो भाई देश करेगा आगे। और हरियाणा में तो किस किस की रोकांगे, म्हारी खाप का जिकरा जो 21 गांव है उनका ही जिकरा, और जो गांव की गांव में उनका विरोध भी करांगे, और मान ले हम उनकी आड़े गांव में नहीं बड़ने देंगे, जड़ लग म्हारी कोशिश म्हारी पार बसाओगी। प्रधान जी, आप कुछ यू मानो हो, कुछ माँ बाप की भी संस्कारां की कह लो या माँ बाप की बोल बतला की कमी है इस मामले में, बालकां ने या बात सच्चाई की है। जिस भी परिवार में मान ले असली बालक हैं, असली पढ़े हैं, लिखे हैं, वो थोड़े हैं। नू तो म्हारे मान ले 3-4 दिन पहले हुए, म्हारे एडीसी इलाके भी तो छोरी, वह एसडीएम भी तो इलाके म्हारी गांव की छोरी आई है, वह भी तो म्हारे गांव की छोरी थी। उसके माँ बाप की पढ़ाई की, उस बच्चे की सोच थी, वा ओड़े लग वा पहुंच गई। एक वो भी बच्चा है जो गांव ने, घर ने छोड़ के ने और भाग जाता है, वो भी तो बच्चा है। प्रधान जी, एक बीमारी ये कहवांगे, लिव इन रिलेशनशिप है, इसका विरोध लगातार हो रहा है। एक महिला है या कुछ भी कह ले, अपनी बहन बेटी है जो एक ने छोड़ के दूसरा जा रही, दूसरा तीसरा का, चौथा जा रही, मतलब इस तरह कोई कानून तीन तीन बालकां की माँ हो गई, 20-20 साल बाद किसी और गेल रहे है, कानून सहमति देण लग रहा है। समाज की तो झूठ है, जो तीसरी देहली पर फिर, फिर जब तो खराबी होगी नी देश के अंदर। ये मान ले, ये तो पहला मैं बताऊं, जो पहले आज तै 20-30 साल पहला जो म्हारे बुड्ढे थे, ये भाई म्हारे मान ले मैं हूँ, दूसरा तो छोड़ दो, मैं मेरा घर वाली ने नू नहीं पूछ सकता तू कड़ै जा रही थी, पूछ सका कोई भी? कोई नहीं पूछ सकता। आज ते पहला जो म्हारे बूढ़े थे, उनकी म्हारी जनानियां की हिम्मत नहीं थी। अब गांव में तो बाहर कड़ियां जाना काना बिना पूछे बिक जे, और तो क्या है, उनका घरां भी नहीं जा सके थी उनके पूछे बगैर। तो वो था जमाना। तो इब कहते हैं जमाना बहुत बढ़िया आ रहा, कड़े तो बढ़िया, बढ़िया तो पहला था जो म्हारे बुढ़िया की चल्या करदी, ये बुढ़िया को पूछता ही नहीं। इब एक सिलसिला उठ्या महम चौबीसी के चबूतरे पे, एक हफ्ता पहला पंचायत थी, एक धर्मेंद्र हुड्डा है जो अमेरिका में बैठ के उसने एक सिलसिला चलाया भाई, गंद कल्चर, गन कल्चर भाई, जो भूंडे गाने, बदमाशी के गाने, कलाकारां ने भी गलती मानी, उनने न्यू भी कहा भाई अच्छे करांगे समाज, म्हारा अच्छा में भी साथ दियो। एक बदलाव की किरण जागी है इब तक, हालांकि कोई 100% होया नहीं है, एक किरण जागी है, बस शायद ही हरियाणा में बदलाव आवे। 9 तारीख ने कंडेला खाप ने भी अपना चबूतरे पे पंचायत रखी इसी चीज ने लेकर, तो उम्मीद है कुछ बदलाव आओगा। इसमें कोई दो राय नहीं, जब तक मान ले सारी खाप, सारे गांव रिक्स लेवेंगे, नहीं रिक्स लेवेंगे, तो इसी कोई चीज नहीं है जो बदली नहीं जा सकती। म्हारे बच्चा ने हमें समझा भी सका हाँ, इसी बात नहीं, म्हारे बच्चे म्हारे तै बाहर हो रहे हैं, इब लग नहीं हो रहे हैं, होने वाले हैं, जे अगर नुआ चलेंगे तो। अब हाल नहीं है, इब हाल तो म्हारे बच्चा ने म्हारे धोरा बैठावा, इब मान ले मैं हूँ, दूसरा तो छोड़ दे, म्हारा गांव में माणस गुजर जे है, जब सारा गांव लाकड़ी देवे है। मेरे टेम में मेरा बाबू, जब मैं नू कह, नानी मेरी लाकड़ी देने की हिम्मत कोनी, मेरा लठ लग गया कर दे। आज मेरा छोरा है, मैं उसती नू नहीं कह सकता, जरा दाग पर लाकड़ी दिया। तो गिरावट तो है, अगर जब सारा देश उठेगा नहीं, तो ऐसा कोई कानून नहीं है जो मान ले हमें नहीं रोक सकते। रोक सकते हैं जब सारा देश उन बच्चा ने समझाओगा तो उनका समझ में आ सकती है। ये म्हारे गांव में ले, ये लकड़ियां वाला ले, सबसे बढ़िया काम मानूं मैं। जो माणस गुजर जे, लाकड़ी म्हारा सारा गाम लेके जावा है, और फिर उसको ऊपर मैं मेरे बच्चे ने नहीं कह सकता नहीं, तो वो गिरावट तो है ही है। इस गिरावट को रोकने के लिए यह एक चलाई गई है, इसको नू देखो कड़े लगा में पहुंचा। प्रधान जी, जैसे एक बेटा है, कड़ियां दूसरा गांव की बेटी लिया हुआ है, लव मैरिज करे हैं, लेकिन परिवार की सहमति नहीं होती, तो मतलब सहमति होनी चाहिए इस तरह की लव मैरिज? होनी चाहिए। हाँ। माँ बाप की सहमति हो जे नहीं, फिर तो रोला ही कोनी हुंदा। ये तो जायज बात है, मान ले दोनों परिवारां का सहमति हो जाएगी नहीं, फिर तो रोला ही कोनी क्याहें का भी। तो फिर भी मान ले वो रोला ओड़े लग सा, मान ले दूसरी खाप की, दूसरी खाप में तो है। ये मान ले मेरे 21 गांव है, 21 गांव में हूँ तो मेरा भाईचारा। ला ले इसका नुगा मैं खाप का प्रधान बना दिया, प्रधान तो मैं बना दिया, मान ले जाड़े रस्ते और आपसरी में छोर बालक भाजे गए नहीं, फिर मैं क्यां का प्रधान हूँ, मैं नू पूछूं। यह बात खातर हमें कहा, म्हारे कम से कम म्हारी खाप पर म्हारे गांव तो बचो। सरकार कर दो कानून, हमने इस बात से कोई एलर्जी नहीं है। वे बच्चे तो ब्याणे भी हमने, आड़े तो दूसरी खाप में ब्याणे तो हैं। कम से कम म्हारा भाईचारा तो बचा छोड़ दो। अगर म्हारा ही भाईचारा खत्म हो जाएगा नहीं, तो फिर देश में रहो बिकेगा। प्रधान जी, एक सवाल है। पहला अपना पुराना जमाना में गांव गुआंढ की बेटी किते बाहर मिल जाए, 10 रुपये, 5 रुपये देने का जो सिस्टम था अपना। बेटी मान्या कर दे। मतलब बेटी मान्या कर दे, लेकिन आज वो चीज मतलब खत्म होते जाने लग रही है। फिर ये तो कारण था, जब ये खाप बंधी नहीं, जो करीब म्हारा नौगाम के नौ गाम थे उस टाइम पे, जिस टाइम पे खाप बंधी, तो 21 हो रहे हैं, जब नौ गाम थे, तो इसे कारण तो बंधे थे, वो म्हारा भाईचारा किस ढंग तरह है, यो भाईचारा वाला तो रोला था, भाई म्हारे एक डोला पर लग दी, नहीं तो फिर ये मान ले जब इसा वो करना है नहीं, तो फिर तो एक डोला पर तो दूसरे डोला पर आटे को लग रही। इसे कारण था भाई म्हारे गुआंढी, म्हारे डोला लग दे, भाईचारा करण खातिर, भाई इन तै तो हमें बचा, म्हारी बेटी है, ये म्हारी बाहण है। क्योंकि भाईचारा भी तो जब बेरा होगा नहीं, जब आपां बिच्चा बना के रखा है, जो ड्योढ़ ब्याहण लगे हो तो रिश्तेदारी। हाँ, रिश्तेदारी होगी फिर तो। जब तो कहूँ मैं, इसे बात तो कहूँ, मान ले जब तो म्हारी इसे कारण ये खाप बंधी गई थी, अब म्हारा भाईचारा बण्या रहे। छोरी बेटी ने, इब एक भाई मैंने पहले ही बताया था भाई, जब खेत में कोई पड़ोसी है, भाई कौन सा रहा खेत में, फलाणा है, भाई कोई डर नहीं रहे भाई, म्हारा फलाणा जा रहा है। अरे इब तो जमाना ही बदल गया, इब आज मान ले, सारा डर है। हाँ, इब मान ले मेरे घरां, मेरी पहले बुड्ढे नू पूछ्या करदे, मान ले म्हारी साली भी थी, बुड्ढ्यां की भी थी, को साढू आ जांदा नी और ऊपर जाण की हिम्मत कोनी हारदी। बारणा मतलब लिकड़दे नू पूछ्या करदे, अरे भाई कौन सा रही, के काम भाई तेरा? मैं क्या तेरे बैठा हूँ। इब किसे की हिम्मत नहीं रही। इब मान ले मेरा छोरा चाहे देसां न बीसां न मेरे घरां बाड़े रहो, मेरी हिम्मत कोनी, भाई तू कौन है पूछण की। और जब उनती सारयां ने पूछ के बड़न दिया करदे, तो या क्लियर तो हो रही है, इस बात का कोई दो राय नहीं। क्यों बुड्ढ्यां की चलनी बंद होगी, बच्चां की चलनी स्टार्ट होगी। प्रधान जी, कोई मजबूरी भी है खाप की? मान ले कई बार खापां ने बड़े फैसले लिए हैं और फैसले करवाए भी हैं, 302 तक के मुकदमे खापां ने सुलझवाए हैं, जो थाने कोर्टां में तो नहीं होए। तो कोई इसी मजबूरी भी है जिस मजबूरी का कारण मतलब खाप मजबूत फैसला नहीं ले पांदी? भाई या तो कानून चेंज हो गयो या मतलब मजबूरी इसी बन गई हो जिस तै खाप कमजोर पड़ी हो किसी चीज तै? कमजोर क्यां तै पड़ गई म्हारी खाप? मान ले पहला मान ले कोई बालक को लेण देण का आपसरी में हो जांदा नी, खाप बटली बट जांदे। इब एक बात बता दे, कोई भी मान ले मेरा छोरा बदमाशी कर दी, आज उसकी दोसे दोसे गाड़ी छोड़न खातर आवे हैं। पहले जमाने में जो भी मान ले किसे पे माणस पे कांड हो जांदा हो, भाई कोई कारण हो जांदा, कांड हो जांदा नी, और उसकी 5 दिन की जेल होगी, वो घर तै बाहर लिकड़न की भी नू सोचा था, तेरी बेबतन लोग के कहूंगे भाई। और ईब तो भाई, जुणसे छड़ मन, हाँ, ईब बुराई की अच्छाई मानण लग गया। 200-200, 300-300 गाड़ी तो मेरे गांव में मन्ने देख ली आंदी, उनती छोड़न खातर। अब बाबू मरया तो उस छोरे ने जेल में तै 40 गाड़ी लेके आई थी, तो आज उसने बोर लगे मानण लोग। और जब तो मान ले जेल हो जांदी नी एक दिन की भी, तो लोग शर्म मान्या करदे, अब तू गाल में कुकर लिकड़ेगा। आँखां की शर्म थी उस टाइम, इब नहीं रही वा। या तो म्हारे देखती देखती में हो रही है तो काम है, हमने देखे हैं तो मान ले किसे पर चूक हो भी जांदी नी, और फिर 302 के, 302 के लोग उनके पैरां में पड़दे, चाहे कुकरे मनांदे, उनते लोगां ने मना के गांव में बसाण की कोशिश करया करदे। इब लोग किसके, उसे ने भुंडा करें जो बसाण की कोशिश करे। तो बस अब लोग जहाँ तक खाप ही हैं, उठी हट गई इस कारण। पहले तो देख्या करते उसकी दादी की, उसकी नानी लग पूछ्या करती सी, नानी कड़े की है। अरे तो नु आज बड़ जी भाई, तो ना तो समाज बोलता, ना और कोई, लेकिन समाज चुप रहेगा तो ये दूना ही दूना इस विवाद फैलेगा। आपने नहीं लगता कि यो वो जहर है जो धीरे धीरे खत्म करे है सारी चीजें ने? ये बिल्कुल आ रहा है ये बोझ, और धीरे धीरे खत्म करने लग रहा है। अगर समाज ना उसमें थोड़ा बहुत भी ऊपर आना होगा, समाज तो जब ये बात बनेगी, नहीं तो भाई डाउन चला जाएगा, डाउन चला जाएगा। प्रधान जी, आजकल के जो नौजवान है, मतलब इस तरह का काम कर लें, शादी कर ले हैं, तो किस तरह का फैसला रहोगा अपना, किस तरह की मतलब सख्ताई बरती जाओगी अगर कोई इस तरह का करेगा तो? सख्ताई देख के बात है भाई, कोई म्हारे बुजुर्गां ते ऊपर होके कोई गुआंढ में गाम की ने कोई ल्या होगा तो उसने भाई लड़का ने या लड़की ने बड़न नहीं देने। साफ है, अगर समाज फांसी टूटे तो इसके ऊपर बेसन टूटो। क्यों, जो हमारी इज्जत बिगड़ जाएगी तो रह भी के गा हमारे साथ? आज इज्जत के भरोसे तो हम बैठे हाँ। कोई अंबानी नहीं है अपने गांव में, सिर्फ इज्जत है हमारे पल्ले और कुछ भी नहीं है। अगर ऐसे बच्चे करते रहे तो इज्जत कहाँ है? तेरे कोई हमारी लड़की का रिश्ता ले लिया कोई, वो तो इनका तो बुझा के ले रहा है। बिल्कुल। ये हालात। प्रधान जी, आप बोल रहे हो कि सख्त फैसला लिया जाएगा, लेकिन सरकार है जो सिक्योरिटी देवे फिर उन्हें, लड़का लड़की ने। फिर एक बात है, बस सरकार सिक्योरिटी दे है तो गांव से हमें उसको निष्कासित करांगे, तो एक बात तो गांव में नहीं बड़ने दें तो कितने रहो, हमने की मतलब भाई? परिवार से ही बात होगी अगर कोई इस तरह का हाँ, परिवार से होगी, बिल्कुल। परिवार को हाथ जोड़ के मना जाओगा, भाई तो तेरा तड़के मेरा ले आओगा, फिर इसकी रिश्तेदारी होगी, गांव थोड़ा रहा है। ब्राह्मण जोड़ मिलाया करदे, तो उनके मिलाए जोड़ आज तक चल रहे हैं। मैं राम राय खेड़े से हूँ। हाँ जी, नाम आपका? भरत सिंह नाम है। उम्र कितनी होगी आपकी? 70 है। हम ये कह रहे हैं कि नाई ब्राह्मण जोड़ मिला करदे नहीं। वो देखा वो जोड़ आज तक चल रहे हैं। अर जुणसे ये एक रात के जोड़ हैं भाई, एक रात में बहू है जे फोन फोना में, वो जोड़ लेके भी नम टूटे हैं। वो चलते भी कोनी, क्यारे महीने में सा पकड़े है, कोर्ट में पाओगे। के फर्क है, पहला जो देख्या करदे, जाया करदे? पहला नू देख्या करदे, कौन किसका, किसा पाणी प्यावै है। नाई जाया करदा देखण। नू कहंदा, तेरा जजमान किसा है, कै माणसां नै रोटी खुआवै, कै माणसां नै पाणी प्यावै हो, कै माणस उसके होकै भी बैठे रहवै है। अर वो फिर नू कहंदा, मेरे आला भी इसा ए है, इब रिश्ता ले ले भी, इब रिश्ता करो। इब कोई पूछदा ही नहीं, बाबू नै बेटा पूछदा नहीं, अपना सड़ देख कर जा, मैंने तो उड़ै देख राखी चंडीगढ़ छोरी, उसके गेल्यां करवाऊंगा, चाहे वा किसे जात की हो, किसे की हो, चाहे अपना गोत की हो, चाहे दूसरा गोत की हो। तो कुछ बाबू की मजबूरी भी है? हाँ, बाबू की मजबूरी है, जब बाबू नहीं मानना तो बेटा फांसी खाओगा, नू कह, मैं तो उड़ै करवाऊंगा ही करवाऊंगा। यह भी है। मतलब आपने यूं नहीं लगता कि जो हठ सुनया था भाई, बाल हठ, योग हठ, तिरिया हठ, हाँ। लेकिन ये तो जवानी वाला हठ भी आ गया ना बालकां में। जवानी वाला नशा आ गया, जवानी वाला नशा आ रहा है। तो फिर इस नशे को किस तरह बुड्ढा की कुहावत है, रामराम में सेठ होया करदे, और उसने छोरियां हिसार ब्याह दी, ब्याह हुआ था। हिसार आला लाला जिंदिया राजे धोरै नू बोला, मन्नै अर्थ बलड़ी दे दे। राजा नू बोला, अर्थ, बोला, छोरा का ब्याह है। बोला, जनेत की जाएगी? बोला, रामरा। बोला, मैं कोनी दूंगा, मेरी ये कुड़ी नै तो हम रामरा ब्याह और मैं तो अर्थ दे दूंगा। अपना और किते ले आइए। वह कायदे मान्या करदे। राजा नै अर्थ नहीं दिया उनती। ऊपर कंट्रोल हो उसका था जिन चीजां पे। या बात चलाणे नै गामां में समझावां भाई, बुड्ढे से गबरुआं नै बैठावां, छोटां नै बैठावां, समझावां उन्नै, बात हमारी मान जाओ तो मानो सीखो भाई, देख उड़ै नू बण्या था, उड़ै नू बण्या था। इस बात तै बालक समझे तो समझावां। या घणी तो छूट गवर्नमेंट नै दे दी, हम तो इसनै कायल कर राख्या गवर्नमेंट नै। आपकी जब 20-25 साल उम्र थी, आप भी दादे परदादे धोरै, बुढ़िया धोरै बैठा करदे उस टाइम? खूब बैठा करदे, लठ खाया करदे, होक्का भर लिया, रात नै 11 बजे लग होक्का भर लिया। तो किमे सिक्ख्या भी करदे अच्छी चीज? सिक्ख्या करदे तो नुए तो बैठा करदे, बस नू ना करियो, गलत ना जाइयो, किसे तो गलत माणस धोरै दारू ना पियो, गलत धोरै होक्का ना पियो, उसकी शिक्षा ठीक हो तो मान जियो, नहीं तो। मैं भारतीय किसान यूनियन का जिला अध्यक्ष बिंदर नंबरदार जींद से। नौगामा खाप में हमारे जो प्रधान है, उससे पुराने प्रधान थे, उसके साथ में भी नया प्रधान हमारा जो जयवीर लोहान है, इसके साथ में भी हमेशा अपने बड़े बुजुर्गों के साथ में रहते हैं हम सारी जन। जो फैसला लिया बिंदर भाई, उससे कितने सहमत हो आप? हम तो पूरे 100% सहमत हैं। इस फैसले में एक होगा, आजकल बेरा क्या है, गाल में लड़का जाओ, किसी लड़के नै पूछ लिए, किसका है, वो नू नी बता सकता मैं किसका हूँ, पहले फट दी बता रदा। इब तो नू कहेंगे, तन्नै के मतलब है, बोल। आजकल अपने बालकां का नू कोनी बेरा, काका ताऊ पूछ ले, नू कह, तन्नै के मतलब। तो ये बात तै, इस बात में अगर हमारी खाप ये जो अग्रणी करे है, बहुत सुधारा होगा। दूसरा के था, जो लड़की या लड़का म्हारी खाप का या म्हारे आपस में गाम गुआंढ का जो शादी करें थे आपस में, इस पे म्हारी खाप नै कड़ा पाबंद लाया है कि जो लड़का लड़की जाओगी, उसको गाम में नहीं घुसणा दिया जाओगा, उस गाम से परिवार से बात करी जाऊंगी। अगर उसका परिवार फिर भी उसके साथ में खड़ा पावा लड़का का, फिर पंचायत उसके बारे में कोई बड़ा निर्णय लेगी। उसका जो निर्णय होगा वो तो मौके पंचायत का फैसला होगा। कुछ बदलाव आने की उम्मीद है? हाँ, बदलाव आने की उम्मीद है। बहुत कड़ा फर्क पड़ेगा इस चीज़ में। पता है क्या, पहले एक चीज़ कर रखी थी बीच में इन सरकारों ने, क्यों ये सरकार तो रंडे की आ रही है, इनका आगे पाछे किमे सै नहीं। इनने इसे एक कानून बना दिए, इन्हें नू नी बेरा इनकी ना इनका छोरी ना इनका छोरा, किसकी बात है, माँ बाप की क्या इज्जत हो है ना, इनने कदे इज्जत का मतलब, ये तो आरएसएस में काम करे इनने, इनने कोई इज्जत का मतलब नहीं है इनने। लेकिन जो म्हारे गाम में किसी छोरी भाज, किसी का छोरा लिया हुआ है, तो उस घर का आज सर नीचा हुआ है। हम तो यह कहूँ, हाँ भाई, कोई बालक ऐसा काम ना करो, जिस माँ बाप ने इज्जत कमा रखी है, वो आज उसकी इज्जत ने, उसने पंचायत में बैठने की तो होक्का पिंध्याण, उसकी अपना सर नीचा करके बैठना नहीं पड़े। क्या लव मैरिज का विरोध करेगी खाप या, मतलब, और अगर बाहर भी करेगा तो कोई? नहीं, बाहर वाला भी देखो, गलत तो बाहर वाला भी है। हम तो ये कहवां कि सरकार से भी यार जो है, गुजरात में इस मोदी ने खुद के उस एरिया में कर रखा कि भाई माँ बाप की सहमति होनी चाहिए। क्या हरियाणा उस गुजरात से या उस देश से बाहर है? क्या यहाँ का दारू भी नहीं बिकती? हाँ, दारू भी नहीं बिकती, उस पर बताऊँ। क्या ये हरियाणा उस देश से बाहर है जहाँ गुजरात रहता है? क्या यहाँ वहाँ माँ बाप नहीं है? क्या गुजरात में ही माँ बाप हैं? तो हम सरकार से कहना चाहते हैं कि हमारे भी यहाँ कोई दूसरी खाप में भी करे या दूसरे ज़िले में करे, लव मैरिज करे, उसमें माँ बाप की इजाज़त होनी चाहिए, लड़का लड़की की भी, और लड़की वाले की भी, और लड़का वाले की भी, दोनों के माँ बाप की इजाज़त होनी चाहिए। उसके बगैर अगर शादी होती है तो खापें अब इकट्ठे होने लगी हैं, तो इसके बारे में भी कुछ ना कुछ करड़ा निर्णय लेंगी, नहीं तो फिर खापों ने एक बड़ा आंदोलन करने की तैयारी करनी चाहिए।